ॐ शिवाय नमः ॐ महेश्वराय नमः ॐ शम्भवे नमः ॐ पिनाकिने नमः ॐ शशिशेखराय नमः ॐ वामदेवाय नमः ॐ विरूपाक्षाय नमः ॐ कबद्दिने नमः ॐ नीललोहिताय नमः ॐ शङ्कराय नमः ॐ शोलपानिने नमः ॐ कट्वाङ्गिने नमः ॐ विष्णुवल्लभाय नमः ॐविष्टाय नमः ॐ अम्बिकानादाय नमः ॐ श्रीकण्ठाय नमः ॐ भक्तवत्सलाय नमः ॐ भवाय नमः ॐ सर्वाय नमः ॐ त्रिलोकेशाय नमः ॐ स्थितिकण्ठाय नमः ॐ शिवप्रियाय नमः ॐ उग्राय नमः ॐ कपालिने नमः ॐ कामारिणे नमः ॐ अन्धकासुरसुदनाय नमः ॐ गङ्गाधराय नमः ॐ ललाटाक्षाय नमः ॐ कालकालाय नमः ॐ कृपानदये नमः ॐ भीमाय नमः ॐ ॐ नमः ॐ मृगपाणिने नमः ॐ जटादराय नमः ॐ कैलासवासिने नमः ॐ कवचिने नमः ॐ कटोराय नमः ॐ त्रिपुरान्तकाय नमः ॐ वृषांकाय नमः ॐ वृषभारूढाय नमः ॐ भस्मधूलिताविग्रहाय नमः ॐ सामप्रियाय नमः ॐ सर्वमयाय नमः ॐ त्रियमूर्ति नमः ॐ अनीश्वराय नमः ॐ सर्वज्ञाय नमः ॐ परमात्माय नमः ॐ सोमसूर्याग्निलोचनाय नमः ॐ अविष्ये नमः ॐ यज्ञमयाय नमः ॐ सोमाय नमः ॐ पञ्चवक्त्राय नमः ॐ सदाशिवाय नमः ॐ विश्वेश्वराय नमः ॐ वीरभद्राय नमः ॐ गणनादाय नमः ॐ प्रजापतये नमः ॐ हिरण्यरेतसाय नमः ॐ दुर्दर्शाय नमः ॐ गिरीशाय नमः ॐ अनघाय नमः ॐ भुजङ्गभूषणाय नमः ॐ वर्गाय नमः ॐ गिरिध्वनिने नमः ॐ गिरिप्रियाय नमः ॐ कुत्तिवासाय नमः ॐ पुरारातये नमः ॐ भगवते नमः ॐ प्रमदादिपाय नमः ॐ मृत्युञ्जयाय नमः ॐ शोष्पतनुवे नमः ॐ जगद्व्यापिने नमः ॐ जगद्गुरुवे नमः ॐ होमकेशाय नमः ॐ महासेनजनकाय नमः ॐ चारुविक्रमाय नमः ॐ रुद्राय नमः ॐ भूपतये नमः ॐ नमः ॐ अभिर्बुज्ञाय नमः ॐ दिगम्बराय नमः ॐ अष्टमूर्ति नमः ॐ अनेकात्माय नमः ॐ सात्विकाय नमः ॐ शुद्धविग्रहाय नमः ॐ शाश्वताय नमः ॐ कण्डपरशे नमः ॐ ॐ अजाय नमः ॐ पासविमोचकाय नमः ॐ मृडाय नमः ॐ पशुपतये नमः ॐ देवाय नमः ॐ महादेवाय नमः ॐ अव्याय नमः ॐ हराय नमः ॐ ओषदन्तभेत्री नमः ॐ अव्यग्राय नमः ॐ दक्षद्वरहराय नमः ॐ भगनेत्राभिदे नमः ॐ अव्यक्ताय नमः ॐ सहस्राक्षाय नमः ॐ सहस्रपादवे नमः ॐ अपवर्ग्रप्रदाय नमः ओम् अनन्ताय नमः ॐ तारकाय नमः ॐ परमेश्वराय नमः इति श्री शिवा अष्टोत्तरशतनामावलि समाप्तम्